बोलो महाकाल भगवान की। भगवान शंकर कथे, सप्त ऋषि मन जाव अउ देवी पार्वती हा मोला कतका मया करथे तेकर प्रेम परीक्षा लेके आव। सप्त ऋषि मन कथे, प्रभु, प्रेम के परीक्षा कइसे लेबो? अरे भाई, कोन आदमी हा कोन आदमी ल कतका मया करथे, एकर कइसे परीक्षा ले जाय, कइसे तौलना करे जाय? कोई महतारी ल पूछबे, महतारी, तोर बेटी बेटा ल ते कतका मया करथस, 1 किलो, 2 किलो, 4 किलो, 5 किलो, 10 किलो, वो कइसे बताही? सप्त ऋषि मन कथे, कइसे परीक्षा लेबो प्रभु? बोलो महाकाल भगवान की जय। आज सप्त ऋषि मन माता पार्वती के प्रेम के परीक्षा ले बर आहे। अउ देवी पार्वती कर जाके कथे, देवी, ते काकर पूजा करत हस देवी पार्वती? पार्वती कथे, भगवान भोलेनाथ के पूजा करत हों बाबा हो। कथे, काबर पूजा करत हस पार्वती? पार्वती कथे, भगवान भोलेनाथ ला पति रूप म पाए बर पूजा करत हों बाबा हो। ओ मोर जन्म जन्मांतर के साथी ए, ए मांग के सिंदूर ए, ए हाथ के चूड़ी ए, ए प्राण के पति ए, मोर महादेव, मोर महाकाल, मोर महादेव। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त सप्त ऋषि मन कथे, कस देवी पार्वती, भगवान महादेव ल कभू देखे हस वो? नहीं। टेलीफोन में ओकर संग गोठिया हस? कथे, हाँ। फेसबुक में एक आध दिन बातचीत चले हे? कथे, नहीं। व्हाट्सएप में चैटिंग चले हे? कथे, नहीं। त कस वो, ते ओला कइसे मया करथों कथस, कइसे ओला बिहाव करहूं कथस, न ते ओकर बारे में जानस, न ओला पहिचानस। बोलो महाकाल भगवान की जय। पार्वती कथे, सप्त ऋषि हो, मैं भगवान शंकर ला भले नी देखे हंव, ए जनम में नहीं देखे हंव, लेकिन वो ह तो मोर मन मंदिर में बसे हे, मोर आत्मा में बसे हे, मोर तन मन में बसे हे, मोर रोम रोम में बसे हे। भगवान शंकर जी ला अउ देखे बर नी लागे, ओला मैं ह तपस्या करहूं, अउ तपस्या करके ही पति रूप में प्राप्त करहूं। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। पार्वती, ओकर घर नइ हे, घरे नइ हे, न गांव घर नइ हे, न खार म खेत नइ हे, न वो कपड़ा पहिरे, न वो ओढ़ना पहिरे, न वो भात खाय, न साग खाय, न कहीच नहीं किहिस। बोलो शंकर भगवान की जय। पार्वती कथे, बबा हो, भगवान शंकर कर कहीं झन रहय, तभो ले मैं ओकरे सन बिहाव करहूं। कथे, कपड़ा घलो नी पहिरे? झन पहिरे। कपड़ा पहिनतिस त रोज दिन कपड़ा ल कांचे लागतिस, अस्तरी करे लागतिस, घिरी करे लागतिस, काम खतम। कथे, घर दुआर नहीं हे? कथे, झन रहय। घर दुआर रहतिस त रोज दिन लीपे लागतिस, बहारे लागतिस, पोंछे लागतिस, साफ करे लागतिस, काम खतम। कथे, खेत खार तो घलो नहीं हे वो? कथे, झन रहय। खेत खार रहतिस त रोज दिन खेत जाय लागतिस, नींदे बर, कोड़े बर, लुए बर, मिंजे बर, नहीं लागे अब। कथे, भात साग तको नी खाय? कथे, झन खाय, झन खाय, रांधे वाला काम खतम। भात रांधे लागतिस, साग रांधे लागतिस, बर्तन मांजे लागतिस, धोए लागतिस, काम करे नहीं लागे। त काला खाथे जानथस? पार्वती माता कथे, काला खाथे? जंगल के कांदा ल खाथे। माता पार्वती कथे, बने करथे, जंगल ले कांदा कुसा ल लानही, अपनो खाही कांदा ला, अउ जे बांचे कांदा ल बांचे रही, तेल महूं खा लूहूं किहिस। बोलो शंकर भगवान की जय। पार्वती ला कथे, देवी, सप्त ऋषि मन किहिस पार्वती ला, देवी, ते शंकर भगवान ला भुला जा, हमन एक से एक देवता मन ला जानथन, वो देवता मन सन तोर बिहाव करवा देबो। ओके? पार्वती कथे, ना, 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 मैं भगवान शंकर जी ला छोड़ के अउ काकरो सन बिहाव नहीं करों बबा हो। भले जीवन समाप्त हो जाए, भले अउ दूसरा जनम ले बर लाग जाए, लेकिन भगवान शंकर के छोड़ मैं सपना में भी कोई दूसरा देवता के बारे में नहीं सोच सकों, कोई दूसरा देवता के बारे में नहीं सोच सकों। बोलो शंकर भगवान की जय हो। आज माता पार्वती ला सप्त ऋषि मन महाराज हिमांचल के पास सुंदर लाने हे। अउ महाराज ला हिमांचल के पास सुंदर लान के महाराज हिमांचल ला सुंदर सौंपे हे। कथे, महाराज हिमांचल, तोर बेटी ला हमन भगवान शंकर जी बर मांगत हन, तोर बेटी ला तेहा भगवान शंकर जी के हाथ में दे दे। बोलो महाकाल भगवान की जय हो। त आज सप्तऋषि मन भगवान शंकर जी बर छोकरी देखे ला आए हे। हाँ, माता पार्वती ल देखे बर आए हे। पहली डोकरा डोकरा मन जाय गा छोकरी देखे बर। अब इही सप्तऋषि मन ह संसार के सबले सियनहा ऋषि ए, त आज माता पार्वती ला देखे बर सप्तऋषि मन गे हे, सियनहा सियनहा मन गे हे। त पहली सियनहा सियनहा मन जाय छोकरी खोजे ला, हैं? जातिस छोकरी खोजे ला, छोकरी ओती ले अइसे मस्त चाहा धर के निकलतिस नहीं, अइसे, ये दे वो, ये दे, अइसने पहली निकले, मर्यादा हे बेटी मन के। त आजकल तो भुला गे मर्यादा ला। पहली बढ़िया बिचारी मन अइसे चाहा धर के निकले, त सियनहा मन सबो चीज ला देखे। हाँ, कइसे रेंगत हे? कई झन के रेंगई देखबे न, झझरंग, झझरंग, झझरंग। हैं, त ओला टाइल्स फोरे बर कइसे करही लेग के? बोलो शंकर भगवान की जय। बेटी मन के सब रेंगना मन ला देख के सियान मन मांगे। पहली रेंगत आतिस त ओकर गोड़ ला देखतिस, पोंडा परत हे, नी परत हे। कई झन कइसे पोंडा परथे, एती ले मुसवा खुसरही त ओती निकल जाही। ओला सियान मन देखथे। कई झन के तरवा अइसे डिपरा, ओला सियान मन देख के मांगथे, डिपरा झन रहा। कई झन के आँखी ल देखबे ना, यहाँ दहान ला देखत रही, यहाँ दहान गोठियात रही। यहती ल देखही, यहती गोठियाही, तेल मांगबे का? बोलो शंकर भगवान की जय। त सियनहा मन छोकरी देखे ल जाय त सबला देखे परखे, अउ देख परख के वो छोकरी ला मांगे गा, तब जियत जन्मांतर ले वो छोकरी अउ वो छोकरा के जोड़ी जावर ह बने रहय। आजकल हमन वो सब नइ करत हन, तेकर सेती भुगतत हन। बोलो शंकर भगवान की जय। आजकल छोकरा छोकरा मन छोकरी खोजे ल जाथे। हाँ, डोकरा मन ल कथे, "तुम ओल्ड मैन घर में रहो, हम सोल्ड मैन लड़की खोजने जाते हैं।" अइसे कहत रथे। अब डोकरा मन घर में बइठे हे, छोकरा मन लड़की खोजे ल जात हे। त छोकरा मन कामे जात हे? ओ, हीरो होंडा में। कर, कर, कर। अब पहिरे कइसने हे? कुर्ता पहिने हे ते ब्लाउज बरोबर, हाँ? कुर्ता पहिने हे ते ब्लाउज बरोबर, आ फुल पैंट पहिरे हे ते पाछू डहान बोचके वाला। पाछू डहान बोचके वाला। त जइसने छोकरा मन जाथे, तइसने छोकरी मन निकलथे। टी शर्ट पहिने हे, फुल पैंट पहिरे हे, अउ निकली झकमिक, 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 झकमिक। टूरा देख के बउरा गे, "अच्छा हे, तोर दादा ला अच्छा हे।" बोलो महादेव भगवान की जय। त जइसने छोकरा मन ह जाय रथे, तइसने छोकरी मन घलो निकलथे गा। पहिली छोकरी मन बने सुंदर अकन ले अइसे चाहा धर के निकले, ततका बेर, ओहो, कतेक सुंदर दिखे। अब ये गए, फेंका गे, टी शर्ट के जमाना आ गे, ये माढ़े रथे घर में। हाँ, एला कोनो नइ पहिरे। आजकल बंद हो गे हे, त टी शर्ट के जमाना आ गे कथे। वो मन फुल पैंट पहिर के निकलथे, वो मन टी शर्ट पहिर के निकलथे। अउ जब चाहा धर के निकलथे नी, त वो टूरा बटरेंगवा अइसे देखथे, जानो मानो बाप पुरखा म छोकरी नी देखे हे का कबे। सुने? अब वो छोकरी के ददा ल कथे, "एक्सक्यूज मी पापा जी, क्या मैं आपके बेटी से अकेले में 2 मिनट बात कर सकता हूँ?" अइसे कथे। त वो छोकरी के ददा कथे, "जान बेटी पिंकी, बेटी पिंकी, हमर बखरी डहन दवना पेड़ जागे हे, तेल देखा के आ जाबे बेटी," अइसे कथे। तहान वो छोकरी अउ छोकरा ओती गोठियाए बर जाथे, ओती जाके वो टूरा मंजन निकाले हे, अब मंजन घसरत हे। टूरी ल कथे, "क्या तुम मंजन नहीं घसरती हो?" छोकरी कथे, "कभी कभी गोबर बीने ल जाती हूँ त घसर लेती हूँ," कथे। बोलो शंकर भगवान की जय हो।